हमार दिलवा में बाबे एक गमजी से बोला शिव शंकर भगवान की। रिकॉर्डिंग बाय दीवाना म्यूजिक स्टूडियो ज्ञानपुर। बोला शंकर भगवान की। लॉकडाउन में फफला बहरा में जाके महंगा तानी पैसा अब की बता के महंगा तानी पैसा अब की लॉकडाउन में फफला बहरा में जाके महंगा तानी पैसा अब की बता के बानी अकेले त घरवा में हम जी अरे हम जी अरे हम जी हमार दिलवा में बाबे एक गमजी जाई कैसे अकेले बोला बम जी हमार दिलवा में बाबे एक गमजी जाई कैसे अकेले बोला बम जी। पहरहु न गहिनी छोटका बबुआ रहे पेट में लॉकडाउन खुल गइल देखनी ह नेट में सुन तर हाँ पहरहु न गइनी छोटका बबुआ रहे पेट में लॉकडाउन खुल गइल देखनी ह नेट में भोला बाबा के असो जलवा चढ़ाई तू नहीं अइब त पैदल जाइब हमके समझ न सैया तू कम जी अरे कम जी अरे कम जी हमार दिलवा में बाटे एक गम जी जाई कैसे अकेले बोला बम जी हमार दिलवा में बाटे एक गम जी जाई कैसे अकेले बोला बम जी। जाके मिर्जापुर से हम कांवर लियाई लहंगपुर लालगंज से गाड़ी करवाई सुन लो जाके मिर्जापुर से हम गाड़ी करवाई लहंगपुर लालगंज से कांवर लियाई अमर मौर्या से कह बतिया हम जाके जीतू मुकेश से मांग पैसा बता के मिलल बेदर्दी हमके बलम जी अरे लाम जी अरे बलम जी हमार दिलवा में बाटे एक गम जी असो कैसे जाइब देवघर जी हमार दिलवा में बाटे एक गम जी असो कैसे जाइब। रिकॉर्डिंग बाय दीवाना म्यूजिक स्टूडियो ज्ञानपुर।